बात है जनहित है, जनहित रो मुद्दो है। ओ कने पार्टी पॉलिटिक्स माथे नी है कि कांग्रेस रो छोर है, बीजेपी छोर है, कोई कने छोर नी है, सब हाउकार है, कोई कठे केवा रो काम नी है, थाने ठा है, मने ठा है। बाकी सच्चाई आ है कि कानून री नजर में और कैमरा री नजर में कतरा आउड़ा है और कतरा धोयोड़ा है। आ सब चीज में तस्वीर आपने अण हारू बतावी रियो कि आप जनता में इलेक्शन में लुभावणा वादा करो और नेता लोग आवे, बड़ा बड़ा नेताओं रे हाथे, अधिकारियों रे हाथे आवे, बीजू सच्चाई गोमारा में साल 2 साल बाद में आपे देखवा जाओ तो कीकर रे, केड़ी रे, वा सब तस्वीर आपने हाईलाइट वीरोना गांव में दीदी है। काफी जनता परेशान है और मारे पर काफी जनता लोग तैयार भी ऊभी है और जो खुशी नी है, आ एक एरिया में देसावर ती आवो जरे भी आ री हालत देखो और जाए जरे भी आ री हालत, चाहे 12 महीना ती आवो, 2 साल ती आवो या 5 साल ती आवो, सरकार बदलती रही, बीजू मारे गोमरे में विकास तक नी बदली है। बड़ी बड़े दावा करता भाई, बीजू हकीकत गोमरे में आज भी वा चीज देखवा मिली है। लोग खुद भी कह रहे हैं कि भाई नेताजी रे जो काम है वो करनो चाहिए, 5 साल की सरकार भी मिले, अबार कोरोना काल आ रही है। न तो कोई एमपी एक कदी बड़ाको दीदो है भाई, 10-15 बरा में। न एमएलए साहब कोई 1 रुपयो देता है कि कोई काम करी रिया है, मतलब कोई के तो कोई, मतलब 1 रुपया रो काम नी वे रियो है। आपने अठाती वोट नी मिली? पंचायत में बे तीन वेळा प्रस्ताव लीधो है ऑलरेडी, के भाई अण गोम में लेणो है, नवी बसावणी है पाणी री, बार बार, मतलब हर गली में पाणी री सुविधा, असुविधा है, मतलब पाणी सड़े ही नी रियो है। मामूली प्रेशर मामूली आवे रियो और ने प्रेशर में तो वटे जटे ही ऊंसू है, वटे तो सड़तू नी। जो प्रस्ताव एक तो ट्यूबवेल रो लीधोड़ो है, आप पंचायत रा रजिस्टर में जाइन देखो कि वटे ऑलरेडी प्रस्ताव लेरायोड़ो, स्टार्टिंग थी जरा ही 2 साल वेवा ने आई है, मतलब आ पंचायत हुई है, न तो कोई सरपंच ठा ई है, न ग्राम सेवक जी ठा ई है, न कोई पंचायत खलती है, न कोई बात। नेताओं री लापरवाही है या जनता री कमजोरी है? आ तो लगभग तो जनता री कमजोरी है। जनता री तो ओपरे वजह ती वे के ओपे धक्का आवता नी। वजह ती वे री है कि ओपे खुद मतलब सक्षम नी होगा, जरा ओपे आवाज नी उठावे रिया। सरकार कह रही है डिजिटल इंडिया है, ओपन ने सब हक मिली ना, कोई डिजिटल नी है ना, तो रिस पियाले जाए, वा इंडिया है। मने तो पाणी नी मिले रियो, मारे तो पाणी री सुविधा सोईजे, के तो लाइट, पाणी और ने सड़कां री सुविधा बीज गवर्नमेंट ती मारे का सोईजे री है। बीज कोई नी सोईजे। सब चीजों अपने नी हुई पूरी तो हमें देखो, आ गंदगी है, वो कोरोना, अबे कोरोना री बात करे री है, गंदगी रे बारे में 10 वेळा लखाई है। मूं कैमरामैन रे हाथी एक तस्वीर बताऊं, सरकार कह रही है कि डेंगू जैसी बीमारी छोटी सी अपने घर में सफाई करो, भी डेंगू हकीकत देखवा जाओ, बिल्कुल आ बहुत एक हैरान करवा वाली तस्वीर है। और मतलब जान जोखिम में घालन जो सफर करे लोग, महिला शक्ति रे आवागमन में भी परेशानी। दोस्तों, आप बणे रहो जालोर ती मारवाड़ी न्यूज, मूं आपरे ती ओम दी। आज री जो खबर दे रियो, पाणी री दे रियो, पाणी जो अठे आवतो नी है, लोग परेशान हुआ है। ए लोग के मैं देसावर ता, देसावर ती आया बाद में लॉकडाउन भी हुआ हमें, तो लॉकडाउन में घरे आए, तो घरे आया बाद में भी वा री वा कंडीशन देख रही, वा री वा हालत देखी जे, ना तो गोमरे में कोई सफाई हुई रही है, ना रोड लाइट लाग रही है टेम सर, और ना पाणी री समस्या, सब चीज री समस्या हाली रही है। वोट दीदू वो कोई काम नी आयो। आज मूं आई रो जालोर जिला रा हायला तहसील में विरोणा गांव में। ओ विरोणा वो ज गांव है जण गांव में कोरोना पॉजिटिव सबती पहला आयो तो। ओ विरोणा जालोर जिला मुख्यालय में ती थोड़ू दूर है, हायला तहसील में आई रो है। मूं बारे ते मारे पर महिला शक्तियों भी ऊभी है और अठारा युवक लोग ऊभा है। वे का कहणो चाहे कि वास्तव में जो सरकार री जो नाकाम हरकत हुए वा कैमरा में कैद कर रही हो और अठारी जरी भी आप तस्वीर देख रहे हो गंदगी, आ देख लो, आप तस्वीर देख लो, बहुत बड़ी हैरान करवा वाली तस्वीर है। और गांव गांव में और सबती बड़ी पाणी री समस्या वेवा रे बाद में आज जो टैंकर जा रही है, आ खुलेआम जो पाणी री समस्या रे जा रही है टैंकर, और जो लोग कह रिया है कि हकीकत जो चीज आप देख रहे हो, चाहे भले एक प्राइवेट पाणी लावणो पड़े, अपन टैंकर टैंकर पाणी लावणो पड़े, एरी हालत हुई है। भाई साहब, पाणी तो गामड़े में आवतू नी है और टैंकर टैंकर पाणी लावे ने स्थिति काफी गंभीर है। और ये खुलेआम सरकार रे हाथी कतरो विरोध है, अनोरो नेताओं ती कतरो विरोध है, आ सब में कैमरा में तस्वीर कैद करे। पूरी चीज पे होबरी और टैंकर भी देखियो, और टैंकर कान हारू आवे रही है, अन जगह मैं ऊभा, वन जगह हकीकत जो महिला शक्ति ऊभी है, जो इलेक्शन रो दौर वे, सबो पहला अणोने चौपे पकड़ो के घर में सबो ती मोटा और सबो ती डोकरा माजी है, वणन बात करो ताकि अणोरे जतरा भी वोट हुई, मारे कब्जे आई, मूं एमएलए वणूं, मूं एमपी वणूं। बीजू वे एमपी एमएलए हमें गायब है, कोई देखी चाहे नी। मूं विरोणा गांव में, गांव में गया बाद में काफी लोग रिये बढ़िया है, तो काफी लोग राजी हुए है कि मारे तो सरपंच बढ़िया, मारे तो ग्राम सेवक भी बढ़िया है, मारे नेता लोग बढ़िया। बीजू हकीकत कई लोग एरा भी है, वे परेशान है। माजी का है वो हारू गई? अच्छा का के पाणी आवतो नी, जूनी लेणा ही जको मारो पाणी नी आवतो, जको पाणी वगर में तरे मरो। वो कई गांव में? ओ विरोणो। विरोणा, का समस्या, मेन का समस्या? हमें पाणी आवे नर्मदा रो, हमें आवतो नी, मैं तो मरो तरे, नर्मदा सिवा मारो पाणी है नी। पहला किकण आवतो और हमें किकण आवे? पहला तो समस्या थी जको बटा ये माई खाड़े ही खोईतो जे मळतो, नम तो कटे ही नी मळतो। कितना दिन ती पाणी आवे आपरे? 2 महीना। 2 महीना हुआ। 2 महीना हुआ, अजे तक पाणी आयु? आयु कोनी। तो किकण पाणी, किकण आवे जावा वे री? किकर के लावा टैंकर। टैंकर लावे? हाँ, टैंकर नी लावे तो का करो, तरे मरे छोकरो ही। टैंकर रे भरोसे जे जिंदगी हाली री है उणां री। हाँ। और देखे सुबह थी सरकार के पाणी वसाओ, पाणी वसाओ, पाणी अतरू वसायो के घरों में आवतू भी नी आणो रे। वीराना गाम री तस्वीरां, का है हाल वो? पाणी मारे सा नी आवतो है, जूनी लेणा है, तरे मरा हाँ, ओड़ी दोरी कोई वेरा ओड़ी पास में है नहीं, जो तरे मरा टैंकर नमावा, बच्चों ने होगरा दिया, के अणी टैंकर रा पाणी रा पैसा। कितना रुपया लिया टैंकर रा? 600, 800। आज मारी जालू जिला रा वीरोना गाम रे माय महिलाओं के री, मने तो पाणी भी नी मिलतू है। हालो वण महिलाओं तो आपे बातचीत। माजी, का है वो पाणी रो हारो अतरा मनक भेळा हुया? पाणी तो मारे आवतू कोनी, महीनो हुयो तरे मरा जो का मनक भेळा वेस गए। तो? ठीक है ना, और मैं तो आई होबरी के टैंकर बीजा आवे री है। टैंकर आवे है ना, आवे का बापड़ा खावा ने दोणा नी मिलता ने पाणी हम बोल तो खाए काओ। हाँ, अटे खबर आई है कि देसावरी लोग भी घणा वे लई घरे आवन परेशान हुई है। तो वे परेशान तो वेस गए बापड़ा, बड़ा दीटा गाड़ी है, ये काओ खाए। हाँ, आज जो तस्वीर देखी वास्तव में जो सही है। माजी, जो नेता लोग आवे वण टाइम में थाने का केन जाते कि वोटों टाइम में थे मने वोट दो जिताओ हमें? वोट देजो, थारे हेंग रेडी कराइयो, हेंग रेडी करा, मैं पाणी तरे मरो। 800 रुपया टंकर रा दियो के छोकरा ने लावे ने दियो के का करो? बिल्कुल, बिल्कुल। का करो? मतलब पूरी तरह थी लोग परेशान है और जरी आप तस्वीर देख रहे हो काफी लोग भी है। बस अटे जो समस्या हाले आ सही बात है या का है वो हारे? सही बात है, पाणी री बिल्कुल सही बात है। खाली नर्मदा माथे निर्भर हाँ। 12 घंटा आवे के 8 घंटा आवे, जो नर्मदा रो पाणी आवे, ट्यूबवेल बीजो तो है नी अटे। पंचायती को आज 2 साल हुआ है, ये तो 3 साल थी ट्यूबवेल बंद पड़ी है। ठीक है, ट्यूबवेल तो है नी। गाम रे माय नेता लोग वगैरह आवे तो आपरे हाइला भी नेरको पड़े, जालोर भी घणो अरगू नी है। हाँ। पण आप लोग यो अतरी जिंदगी और मौत रे वच में सफर करे, कोई कोई सॉल्यूशन निकलियो के नी? नेता तो कुण है अटे, कोई आवता ही कोनी, वोट लेवा आवे, कोई आवता कोनी नेता। आड़े दिन कोई? आड़े दिन कोई कोनी आवतो अटे। कदी देखिए कोनी कोई नेता लोग। अगर टेम से रे हारे। पाणी माथे मूं हूँ, पाणी माथे सप्लाई माथे मूं हूँ खुद। हाँ जी। खुद मूं हूँ। पण पाणी आवे 8-9 घंटा, भाई गोल थी उम्मेदाबाद नर्मदा रो आवे, बिल्कुल। वो है वा नर्मदा एक दाड़ो 12 घंटा सप्लाई एक एरिया में दियो। भाई एक एरिया में तो 12 घंटा सप्लाई नी पहुंचती, पाणी लारे प्रेशर है ओसो, प्रेशर ओसो, पाणी तो सड़तो नी है। वो हारे मामलो कटे आवतो अटके रही है? वो पाणी माथे अटके। तो के कोई सॉल्यूशन इनो कोनी निकले? सॉल्यूशन कोई निकलतो नी है। काले मैं बात की थी उप सरपंच ने, मैं कि भाई के तो ट्यूबवेल चालू करावो। जी। जो कोई को समस्या करो, नी तो नर्मदा पाणी आज 3 दाड़ा धके 2 दाड़ा बंद रही हो। बिल्कुल, बिल्कुल। पाणी हतो नी बिल्कुल, राते आई हो पाणी। जी। तो राते आई तो बहुत कम प्रेशर में आई है। अगर टेम सिर वो हारो निवारो नी हुई तो धके जाइन थे का करे हो? धके आंदोलन करायो। अनो कोई सॉल्यूशन शॉर्ट में नी है? बीजो शॉर्ट में कां वे? बीजो तो कोई पब्लिक के पास तो पिया है नी कि भाई खुद रो ट्यूबवेल पर खोदावे ने पाणी पर पिए। जी, जी। टैंकर लावे ने पाणी पियो। बिल्कुल। हाँ। जी, जी। हाँ। तस्वीर बहुत हैरान करवा वाली है जालोर जिला रा हाइला रे मायती और भी काफी लोग है, मारवाड़ा वार्ड पंच महोदय भी वे भी है, सब वो हारे ओपे इलेक्शन रो दौर वे छे, काफी ओपे चीजों को लुभावना वादा भी करो। बीजो ओ आपरो मामलो नी, ओ विधायक और एमपी रो मामलो है। अणी लेन आप भी राजनीति रे माय आप कीकन कदम उठावी? मैं तो वो माने रिया हूँ कि पहली बात तो ये एमएलए ने बीजा ये खाली वोट लेवा आवे, बीजू कोई काम आज भले फोन करो जो कोई काम रा है ही नी। ना तो एमएलए काम रा है, ना एमपी। होबरी रे बाद में युवा लोग वे, युवा लोग ती ओपे बातचीत करो भाई, युवा लोग का डिमांड राखे है भाई साहब? ओपे जो देखिए अतरी समस्या है, समस्या लेन ओपे टेम सिर नी उठे रिया खरा, और जनता नो शोषण वे रिया, जनता राती नेता लोग नो फायदो उठावे रिया, ओ का है? वो साहब का गाम रे में फूट घणी हो, कोई समझे के मारी वटे ओळखाण, कोई वटे ओळखाण, तो आगे कन्नी को ओळखाण नी। पिछले 2 महीनों थी मूं देख रियो, भयंकर समस्या है। लोग 800-800 रुपया देन पाणी रो टैंकर नखावे रिया है। हर कोई नखावा री कन्नी क्षमता नी, क्योंकि कोरोना काल हाले रियो, 1.5-2 सालों व्यापार भी नी है, मैं भी 1.5-2 साल घरे बैठा हूँ। फूट रे वजह थी आज मारे गांव में काफी दर्शक देखता हुई आ कन जगह री खबर है, का मैंने कतरा वार्ड लागे, का का समस्या आ एक बार पूरी मारे। आ साहब, मारो गांव रे में जो हर वार्ड में आई समस्या है, यानी पाणी री 1.5-2 महीना भयंकर समस्या है। कोई नेता, राजनेता, कोई वीराना री सुनवाई नी है। पंचायती गांव में वे के बाने भी गई एक बात। आ सिर्फ वीराना री, वीराना में इतिहास में ही वीराना में ही रही है, वीराना री पंचायत कटे जाते नी है।